नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ में पहली बार होथे सबसे बड़े डांस प्रतियोगिता। जी हाँ संगवारी हो, राजधानी रायपुर के इंडोर स्टेडियम में देख सकत हव आप मन, मैं पहुंच गए हूँ और का धुआंधार तरीका से तैयारी चलत हे। आप मन देख सकत हव कतका बड़े पोस्टर लगे हुए। तो चलो संगवारी हो, आप मन ला अंदर लेकर चलता हूँ, कैसे तरीका से तैयारी चलत हे, ओला पूरा ए टू जेड आप मन ला दिखाबो। संगवारी हो, अंदर इंडोर स्टेडियम के अंदर में फाइनली हमन आ चुके हैं और आप मन ला दिखात हन यहाँ किस तरह से कैसे तैयारी चलत हे, देख सकत हव आप मन। और सबसे पहली तो आप मन सुंदर से आप मन देख सकत हव, ये लिखा है चंदा मामा और बहुत ही प्यारा सा आप मन देख सकत हव। जब भी आप मन आहा तो यहाँ पास जो है फोटो वगैरह ले सकत हव। जैसे कि देख सकत हव मैं अंदर में हूँ, कितना सुंदर प्यारा से बनाए हुए है। यहाँ पास जो कबूतर है, यहाँ पास जो है आम है, सेब है, देख सकत हव आप मन सुंदर से। और भी तैयारी चलत है, चला आप मन दिखाबो। चला अंदर देख सकत हव आप मन ला लेके चलत हन किस तरह से तैयारी चलत है। और ये जो कार्यक्रम है जो कल से दोपहर 12 बजे से शुरू हो जाए। और ये देख सकत हव भैया मन जो है तैयारी करत हुए, सजात हुए पूरा। और ये जो यहाँ जो छोटे छोटे पोस्टर लगत हे, तो कितना सुंदर सुंदर प्यारा प्यारा फूल है और डेकोरेशन किया जाता है। और मतलब, और ये देख सकत हव, बहुत ही प्यारा ममा भांजा के पोस्टर लगे हुए हैं और इतना सुंदर सुंदर से डेकोरेट होते हैं। तो संगवारी हो, कौन कौन आने वाला है, आप मन कल जुहर कमेंट करके बताओ हमला। ये हमारा राजधानी रायपुर के इंडोर स्टेडियम के पास और अंदर आप मन ला लेके चलथन। और ये जो कार्यक्रम करवाते वो निर्माता एवं कहानी एक्शन डिजाइनर मोई साहू सर जी। तो पहले प्रणाम कर लेथन संगवारी हो। सर, एक बार बहुत बहुत धन्यवाद कि छत्तीसगढ़ में पहली बार जो है इतना बड़ा डांस प्रतियोगिता होत हे और ये इतना सारा, इतना ज्यादा कर देख सकत हव आप मन। अरे पूरा पोस्टर ये मन पूरा सब इतना रेडी हो के सब लग जाए चारों मुड़ा। कल पूरा चारों तरफ जो है चंदा मामा के पोस्टर दिखने वाला है एकदम तबाही तरीका से। और ये अंदर के दृश्य, अरे भाई साहब देख सकत हव आप मन, कितना बड़ा बड़ा लाइट कैमरा है, पूरा सबो तरीका से लगात हवय। आप मन ला दिखात हन, चलो पास से तैयारी चलत हे। ऐसे लगत हे मनखे मन नीचे म देखत चींटी बरोबर लगत हवय, इतना बड़ा। और आप मन कमेंट भी करके बताओ कि कौन कौन आए हवे ये इतना बड़ा, इतना सुंदर से स्टेडियम में। संगवारी हो देख सकत आप मन, इतना लाइट लगत हवे, पूरा तैयारी चलत हवे कल के कार्यक्रम बर। आप मन ला दिखात हन, यहाँ पास देख सकत हव आप मन। काला का का बोलथे तो जानकारी भी नहीं है, बहुत से कुछ लगत हे। और यहाँ पास जो है देख सकत हव चेयर वगैरह और ये गद्दा।